अखन अहाँ सब सुनि रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। छौरा छौरी रहे रे भैया मकई के यार पर खारा घास बहनी सब खेला देखे रहे हाथ में प्लास्टिक बोरा एने मुरले सब घास बनी उन मकई में घुस गेले माजता ओ मार ललकै तैयो सफल नहीं भेले टोला में हल्ला कर देलकै मकई के गाछ तोड़ देलकै छोरा छोरी ले ललकै मकई के गाछ तोड़ देलकै। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। भोरे सोती उठी जब खबर गाँव में कैलकै भोरे सोती उठी जब खबर गाँव में कैलकै सुन ले जे मुखिया जी पंचायत में बोललकै दुनू टा के भाई मिलके आपस में लड़ गेलै दुनू टा के भाई मिलके आपस में लड़ गेलै अब तो छौरा छौरी हो भैया के करो नहीं भेलै टोला में हल्ला कर देलकै मकई के गाछ तोड़ देलकै छौरा छौरी ले ललकै मकई के गाछ तोड़ देलकै। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। पहले माल खैल कर भैया राइटर पंटो से पिया पहले माल खैल कर भैया राइटर पंटो से पिया रहे साथ में शिवनंदन सरगम ओहो काम किया झूठो के बदलाम भेले अजैया आए मामला में झूठो के बदलाम भेले अजैया आए मामला में अब तो जे है तैसे है तै आगा देखल जेतै टोला में हल्ला कर देलकै मकई के गाछ तोड़ देलकै छोरा छौरी ले ललकै मकई के गाछ तोड़ देलकै।